बाबा की बातें सुनने समझने के लिए शनि के विमान में बैठकर आए हैं, तो शिव भोला भगवान केवल इतने पर राजी हो, सिर्फ आणे पर राजी हो कि मेरे लिए आए हैं, मेरी बात सुनने के लिए आए हैं। केवल इस बात पे राजी होके कितना देता है, क्या क्या देता है, कोई नाप नहीं सकता, कोई तोल नहीं सकता। जितना जितना हम सुनते समझते जाएंगे तो पता चलता जाएगा कि भगवान कितना महान है और हमें कहाँ से कहाँ पहुँचा देता है। और जब हम उसकी महानता को समझे, तभी हमने इतने मंदिर बनाए, उसकी इतनी भक्ति की। लेकिन ये सुनते सुनते धीरे धीरे समझेंगे। चक्र का ज्ञान तो आप सब ने समझा ही। मेन जो ज्ञान है बाबा ने, वैसे तो लंबा चौड़ा बहुत है, 86-85 साल से बाबा सुनाता आ रहा है, फिर भी खत्म नहीं होता। जैसे कहा ना, धरती को कागज करो, समुद्र को स्याही करो, सारे पेड़ पौधा की कलम बनाओ, तो भी कहा हरि गुण नहीं, हरि का ज्ञान पूरा नहीं होता। लेकिन हाईएस्ट ज्ञान और समझ जाते वो जो एक दिन भी स्कूल में नहीं। हर चीज वंडरफुल, कमाल की बात है। सबसे ऊंचा ज्ञान और समझते वो हैं जो बिल्कुल अनपढ़। क्यों? बाबा की समझाणी इस प्रकार की। कितने थोड़े शब्दों में, सरल शब्दों में समझा दिया। पहली बात, तुम शरीर नहीं, शरीर के अंदर छोटी सी आत्मा। इतना आसान हो गया ना। और वो आत्मा इस शरीर से निकल जाती है तो कहते मर गया। मर्या कौन? कौन मर्या? इसमें से आत्मा बस बाहर आ गई। और वो भी क्यों आ गई? क्यों ये काम का ना रहा, पुराना हो गया। तो यह तो अच्छी बात हुई ना। गले सड़े के मैं पड़्या रहे। अब इतनी आसान सी बात में मौत का भय खत्म हो गया ना, खत्म। शरीर के बाहर आना है ना, मौत का है, और सब डरें। और मर जाए जब रोए, आप मरण ते डरे। इतना मोटा डर बाबा ने छोटी सी बात तो समझा दी आसान। थारा कुछ कोनी बिगड़ा। यू रद्दी पुराना हो गया, इसने छोड़ दोगे। जिस तरह कपड़ा पुराना हो जा, फटा हो जा, उसने छोड़ के नया पहन लो। यू छोड़ के नया जन्म हो जाएगा, यानी नया शरीर मिल जाएगा। तो मरण में टोटा होया के फायदा होया? लेकिन साथ ये बता दिया कि ईब मैं आ रहा हूं ना, जब मेरी बात सुनने खातिर तो ये कान चाहिए। कितने दिन में हम सुनन जोगे होवांगे, समझण जोगे होवांगे, चालण जोगे होवांगे, आड़े ताई इतने संगम युग खत्म हो जाए। इसलिए यू जिसा भी है, यो शरीर जितना ऑपरेशन होए होड़ हैं, यानी ये ठेकड़ी लागी होड़ हैं जितनी भी, इसने गोली गाली खाते चलाओ, चिल्लाओ नहीं, यो बहुत काम का है। क्योंकि भगवान आया जब यो शरीर तो है, इसलिए यो सब शरीरां में बढ़िया शरीर यो संगम युग का। तो देखो इसका महत्व भी कितना, और ऊं छोड़ण में डर कुछ नहीं, फायदा है फायदा। एक पॉइंट बताया, दूसरा बताया, हम देवता की पूजा करया करते, मजबूरी में भी करया करते, लोभ में भी करया करते, डरते भी करया करते। पहला तो लोभ में करण लागे, बालक का किमे हो गया और किते किमे हो गया, पोटा होण लाग गया। भतेरी की माँ ने बता दिया, अरे गाल में हो है भतेरी की माँ। वो घुटना मारी कर ली तो, हैं? चौराहे पे गिरा कर दो दाने बता दी और मान ली, लोभ में मान ली ना। न्यू के पूछा है, भाई तू, तेरे पास सर्टिफिकेट सै बताण का, तू अथॉरिटी कित तै हुई भाई, किसने बनाई, ये पूछा? चुपचाप मान ली। यूं कदे किसे पर किम्मे मनवा लिया, कदे किसे पर किम्मे, किते पूंछ डाला कर दे वे बालाजी के पर, कदे सालासर जा, कदे श्याम जी का कर दे, सिर कटे का। वो आपका सिर कटाई बैठा है, वो किसका बंदा है ना, उसके भी चुपचाप भेज देंगे, नेताजी भी गाड़ी भेज देंगे, क्यों घणे उन्हें आदमी थोड़ी दिखे, उन्हें वोट दिखे। कि आदमी नहीं है ये, वोट सैं। यूं लोभ में करते करते अपना लिए 10-20 देवता अपना लिए, तेरा एक का भी नहीं। फिर फायदा भी कुछ नहीं होया। फिर की करां भाई, आध्यां ने छोड़ां भाई, घणे डांगर हो जाए तो इन्हें बेच भी दे, पर इन देवता के करां? इनकी को मार्केट ना, इन्हें को खरीदे नहीं। गल में घल गए। डर लागे इसकी ना करी, या माई रानी छोटा मार दे। बता, डरद्यां ने कढ़ाई करनी पड़े। कढ़ाई में घी लागे, देसी की खारी कढ़ाई, 900 रुपया का किलो। लुट भी गए। तो यू हालत था, यू बेरा ही नहीं, ये देवता सैं किते, ये बोले भी गए कदे, बोले भी थे बिना। मूर्ति के रूप पे चिपटे रहे, पता कुछ नहीं। भगवान का बेरा न देवता का बेरा। भगवान ने आके बताया, वो तो थम थे। इसतै आसान कोई बात हो सके है? इसतै बढ़िया कोई बात हो सके है कि वो कदे तू देवता था, तू देवी थी? के करोगे? भगवान ने कह दी थम थे, फिर के करोगे? और अब पंडा छूट जाएगा। जै इस बात पर यकीन आ जा भगवान के, भाई देवता तो हम थे, भगवान कहने लग रहे, ये और सारी लाग लपेट एक मिनट में नहीं खत्म हो जाए। कितना बड़ा पंडा छूट गया। इसी कसूती गजब की बात, बढ़िया बात भगवान बतावे और पंडा छुटवावे। और अपने बारे में बता दी। और थम जो आत्मा हो ना शरीर में, छोटी सी दिखती कोनी, बाकी उसके होने तो सारी चुरपुर है, वा ना हो तो कुछ ना हो। सड़न लाग जाइयो, या अच्छी बात है, सड़न लाग जाए, ना सड़न लाग जाए, मन करे धरी राखे रे कई दिन। मुर्दे नै, लाश नै। पडर है ज्यूकर दूध है, पाट जाएगा, कई दिन कोनी धरया जा। न्यूए मुर्दा भी ठाओ ठाओ, अच्छी बात है, सड़न लायक। और सबसे बढ़िया बात बाबा नै चक्कर का ज्ञान, निचोड़ में आ गया चक्कर का ज्ञान। सब तो दे राख्या चक्कर तो दे राख्या, घुमा लो हो, अक आंगली कटण लग गया है। ये तो मन मन में घुमाणा है, हैं? कोई बोझ नहीं, कोई दुख नहीं। बता दिया 5000 साल का चक्कर, चार युग, 1250 का एक, कोई मुश्किल बात है ये? सतयुग 1250, सबसे बढ़िया सोने जिसा युग। सारे ठाठ मौज। त्रेता भी बढ़िया बढ़िया, वो सोना तो चांदी के ना। 2500 साल हो गए। जन्म बता दिया, इनमें 21-20 जन्म होंगे। कसूता ठाठ करोगे, राज करोगे, मौज करोगे। ये चीज तो सुपना सा लागे है ना, मौज करना, राज करना तो गुलामी है। माड़ा सा एक दिन भी भळंबा जाएंगे, पूरी टांगां काट देंगे। या हुई राज से गुलामी है। घर में चक्कर काटो, घेर तै डगर जाओ। घरां में घर के आगे चक्कर काटो, घेर में डांगरां आगे चक्कर काटो। बस तड़के सांझ पूरे कर दिया इससे, न्यू उम्र पूरी हो गई। आणी जाणी के हुई? बालक जान की, डांगरां तै सीत पा लिया, काटड़ू बात बात, बस। बाबा ने बताया दो युग ठाठ, लेकिन ठाठ उसके होंगे जो ये मेरी सुनता रहेगा। या जो मेरी सुने ही नहीं गा, पढ़ाई नहीं करेगा, पढ़े लिखेगा नहीं तो नवाब क्यूकर बनेगा? सुन्या ना, पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब। वो यू नवाब बनोगे 20 जन्म खातिर। के पढ़ोगे तो स्कूल वाली पढ़ाई का जिक्र नहीं है, उसमें मन करे 20-25 साल पढ़ी जा, चपरासी भी ना लगे, लेकिन यू खाली नहीं जाएगी या पढ़ाई। या भगवान की पढ़ाई खाली नहीं जा सकती। किमे न किमे बनाएंगे, थोड़े पढ़ाएंगे तो नौकर चाकर तो वो भी बढ़िया महल आळा का तो बनाएंगे। खाणा तो वो ही खावांगे जो वो राजी खाएंगे। आड़ै न्यू थोड़ी फर्क करें, कई बार सेठ कर दिया करते। गाम आळे जी बनाओगे उनका तो और भी बना देंगे। तो द्वापर ते फिर आधा भाग अतीत कसूते सुख का, आधा भाग फिर दुख शुरू हो जाए। गिरते तो आए सतयुग के पहले जन्म ते, कमी तो होंदी आई, भगवान से न्यारे हुए अर कमी आनी शुरू हुई, लेकिन पहला सहज सहज कमी धीरे धीरे थी। इनिशियल वेलोसिटी, जो फिर साइंस पढ़नी है जाने में, इनिशियल वेलोसिटी थी, वो स्लो प्रोसेस। ज्यों ज्यों बढ़ती जाएगी स्पीड, उसकी गिरावट की बढ़ती जाएगी। और द्वापर तै तो बढ़ती बढ़ती कलयुग तै तो कसूती गिरावट हो। और यू देखो, गिरावट की स्पीड इतनी कसूती तेज, और भगवान आके न थाम दे, बस बतेरे गिरी, ये उल्टे चढ़ो। जो गिरते गिरते जिसकी हिम्मत जमा टूट गई, कमजोर हो गए सारी तरह और गिर गए। उसकी फेर न्यू कह दे, तू उठ आए उड़े चढ़, हिम्मत है? यू कमाल कसूता है जो कोई भी नहीं कर सकता। भगवान यू आके करे है उल्टी धारा, धार नै मोड़ दे है जो गिरावट की थी, उल्टे चढ़ण आली। नहीं तो अगर जो नहीं सुनेंगे, वो गिरते गिरते आखिर में वो विनाश ना हो। और जो उसकी सुन लेगा, वो उल्टा चढ़ण लग जाएगा। इब यू जन्म जिसा भी भूंडा है, दुख का है, टोटे का है, बीमारी का है, आपस में गतिरोध का है, सुख शांति नहीं, परिवारां में टकराव का है। जै भगवान की सुणांगे तो अगला जन्म इससे बहुत बढ़िया हो जाएगा, बहुत बढ़िया हो जाएगा। यू म्हारे ऊपर है। और जोर के मैं न्यू भी नहीं कह सकते, भाई मेरा तो ब्योंत कोनी, इसमें ब्योंत की कति बात नहीं। सारा मन बुद्धि का खेल, और मन बुद्धि तो सबकी सै है, इसमें न्यू कोनी ब्योंत की बात। अगर पीसा आले कर सके हैं तो ना, चाहे शरीर भी रद्दी हो, बीमार भी हो, मन बुद्धि तो पड़्या पड़्या खाट में भी उसनै भी यूज कर सके है। तो इतना कमाल का खेल रहा। सिर्फ भगवान न्यू कहे कि मैं सब तै बढ़िया हूँ। किस ढाल बढ़िया हूँ? मैं साचा हूँ, बाकी सारे झूठे हैं। सै ना झूठे? अब को साचा है, रिश्तेदारी में हो, कुणबे में हो, वो रह रहा है, एक की भी तसल्ली कोनी। घरां पीसे धर के देख लो, छोड़े कोनी घर के, काट देंगे। दूध ताता धर के देख लो, मलाई नै चाट जाएंगे। घी नै छोड़े नहीं, क्यां नै भी नहीं छोड़े, नेक आले पीसां नै भी नहीं छोड़े। और किसे की तसल्ली नहीं। किसे पासा ना भरा लो, तड़के नाट जा। और भगवान की तसल्ली, वो जिसा काल था, इसा ए आज है, इसा ए तड़के पाओगा, इसे 100 साल पाछे पाओगा, उसका बिगड़े, वो बदले कोनी, सदा एक रस। नहीं तो न्यू कह दे, मैं फलाणा जबान का धणी, इब किसे की जबान है? कोई तसल्ली नहीं, किसे ढाल तसल्ली कोनी। तो न्यू कहे, बेतसल्ली आला नै भूल जाओ। अर मन्नै याद करो, क्यों मैं तसल्ली का हूँ, इसमें किमें जोर लागे है? अक आड़े भी ब्योंत की जरूरत है? कोई ब्योंत की जरूरत नहीं। तो भगवान आके इसी पढ़ाई पढ़ावे है बेब्योंत की। Our new कह दे, मन्नै याद राखोगे, अंतिम समय मरते हाणी मैं याद रहूंगा तो ठाठ। इसी कसूती बढ़िया जगह जन्म हो जाएगा। अर जब को रद्दी याद कर लिया, उसके जन्म हो जाएगा, जन्म खराब हो जाएगा। तो ये म्हारा हाथ में है और किसे के में। न्यू नहीं कह सकते कि एक रू इसने डूबा। सारा अपना हाथ में है और सारा भीतर का ही खेल है। किसे का आश्रित भी कोनी। अब अगला पीसे देगा, जब लत्ते सिमांगे, जब टूम घड़ाइएगी, किसे की जरूरत नहीं। इसा गजब का ज्ञान भगवान दे। Our new कहे, जब मन्ने याद रखोगे, मेरे पर भरोसा करो, मैं आड़े दिन काम आ जाऊँ। थारे पाछे किम्मे ना दिखो, थारे आंट लागे उड़े मैं साध दूँ। एक के साथ सब सधे। अरे ते हम सब ने साधन की कोशिश करी, सब ने राजी राखण की कोशिश करी, एक भी नहीं होया। अर ना काम पाया, बखत को काम है। या लूट नहीं तो और के है? लूट मार नहीं है। तो इसमें सिर्फ करना के है, सुणन का अपना पक्का प्रबंध रखे, एक दिन भी सुणन बिना रवे नहीं। क्यों? भगवान जब आ रहा, तैयार हो रहा, कह रहा हूँ। कोई एक दिन बळद मांग लिया करता भी, उस दिन भी न्यू सोचता, 1 किलो की बजाय 4 किलो पाड़ दे। ये ठहरा है, बळद ठहरा है, मांग्या। नंगो सरक का सोचे ही। अरे यो भगवान ठहरा है, इससे फायदा ठाणा है ना, कि मैं लेंदा नहीं। के लेगा अगले का शरीर है कोई? बोलना हो जब दूसरे के शरीर में आके बोले। इसी ये नई बात किसे ने नहीं बताई, इसी थारी नई। ना पुराणी के चिपटे रे, झूठी के। पुराणी और झूठी बातां के चिपटे रे, उनते क्या होता? बस इन्हों रास्ता सा मिली गया। तो नए ज्ञान ते नया युग आओगा, इसलिए परमात्मा नया ज्ञान लेके आया, और जिसकी कोई काट नहीं, कोई काट नहीं सकता। ये दिव्य अस्त्र हैं जो दिखाया है अर्जुन लेके आया शिव जी के दस्तखत करवा के, तो ये वो अस्त्र है। और नहीं कोई बताओ, भगवान क्यूकर बोले है, कोई बताओ ना देता। जबकि गीता में लिख दिया भगवान वाच, इसका मतलब भगवान बोले है, तो कोई बताओ क्यूकर बोले है? किसे ने कुछ भी नहीं मेरा। जै किसी कोई स्याणा लागता हो, बड्डा लागता हो, जिसका ओला करना पड़ता हो, ओला उसे करा न, जो न्यू लागै तो बड्डा है स्याणा, उसने पूछ ले, "तन्ने भगवान का बेरा है?" फिर कोई हाँ नहीं करे, बेरा है कोनी। तो उससे पल्ला करने की के जो सकता है वो तो। पशुआं तो कोई करया करे। तो ये खामखा की किसे किसे पे दबण की जरूरत कोनी। पूछ लो, उसने पूछ लो, देवता कित सै, भगवान कित सै, क्यूकर आओगा, क्यूकर बोलेगा, क्यूकर मिलेगा, बता। ना बेरा, ना बेरा पाट दे। तो इसे डांगरां का के करा? डांगर हैं विद्या विहीन पशु, या भी गाए जाएंगे। अरे न्यू कोनी, मैं हूँ पशु। एक काम और करया करो, थामने बोलना नहीं आवे, मेरी ये क्लास है, फोन में डले हैं, ये सुनवा दिया करो। भूंडा सा मैं हो जाऊंगा, थामने डर लगता हो। अब यूं तो काका लागे है, इसमें के कहूँ? मेरा हूँ किस काम आओगा? मैं बोलने लग रहा, सुनवा के ने, अनु गई बोल, ये बोल तू के है? यू काम करते कोनी। कितनी क्लास अपनी फोन पर डलण लाग रही, उन्हें खोल ले, ऑन करे, सुना दो। और नहीं तो तू एक बार सुनने का 10 रुपये दे दूंगा तन्ने, भाड़े पर सुनवा दूं तन्ने। युक्ति रचो, हला दो सब क्या है। तो आज